जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आए हूँ आज सिलाई सेंटर। तो देखो, ये सब कोई बैठे हे, कितना झन आशा मन, आशा मन नहीं आए हैं अभी। तो चलो, आप मन ला बैक कैमरा दिखाता हूँ कि मन अभी का करत तेला। तो बने रहो ब्लॉग में। ये हरे प्लाजो कटिंग अदिति के लिए, ओकर नाप के अभी प्लाजो कटने वाला है ये दे। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी। ये वाली जो बैठे हे हमर सिलाई सेंटर के मैडम हरे, अउ ये सब हमर दीदी मन हरे, दाई सिलाई सेंटर के। तो हमर संगवारी मन ला दीदी हो, आपो मन जय जोहार बोलो। तो ये दे बैठे हे। तो आप मन ये का काटत हो आज? ये प्लाजो काटत हो ना आज? तो ये दीदी मन ये दे गलत नापे हे, तब मैडम बताए बर आए होला। 100 लंबाई कितना? तुमन कैसे कुछ नहीं काटत हो दीदी? कपड़ा नी लाए अउ मैडम वीडियो में आत हो करके भगावत हे। अब एक झन दीदी एक काटत हे, एकर कटिंग चालू हो चुके हे। अउ ए दीदी के कट चुके हे ए दे प्लाजो छोटे से मस्त। और आज अदिति भी आए हे साथ में। अदिति मस्ती करत हे, कागज मन ला चाबत हे। हाँ, जय बोल दे, जय करके। अदिति, यामिनी ते काबर नी काटत हस? त सिलाई सीख लाथस त कपड़ा काबर नी लाहस? कपड़ा पकड़ के आना चाहिए ना। तो संगवारी हो, अभी एकर कटे के बाद दिखाऊँ, बने रहो ब्लॉग में। अभी यामिनी मन भी प्लाजो कटिंग करत हे दे, नापत हवे। अच्छा दिखत यामिनी कपड़ा एकदम मस्त, एकदम मस्त बनी देखबे। ते कापी ल खा। अदिति परेशान करत हे। वो साइड सिलाई चालू हो गई है, प्लाजो के साथ है। यहाँ हल्ला ज्यादा चलत हे, सब बैठे बैठे अपन काम करे बा। अदिति खिड़की के ऊपर जाके मस्ती करत हे। चांदनी सिलत हे अपन एला। ए दीदी अभी इस तरह भी सिखावत हवे। टंकी त भर गे त कइसे कम निकलथे पानी गा? टंकी त भर गे हे। बंद करहूं तब ज्यादा निकलही बोर ला। सबलिंग काम चालू हो गे संगवारी हो, सबलिंग चलत हे। पानी कम पड़ जात हे, बोर ला चालू करे लगे। भर गे, भर गे, बंद कर देते। हाँ, भर गे। हो गे। त का करत हस जी? कपड़ा सिलत हंव। एती देख के गोठिया ना तो। कपड़ा सिलत हंव। का सिलत हस? फ्रॉक। काकर बर? तोर बर। मोर बर फ्रॉक, मैं फ्रॉक पहिरहूं? मोर बेटी बर सिलत हंव त। अदिति बर। हाँ। त? आप मन हमर वीडियो देखो जरूर, लेकिन लाइक, शेयर, सब्सक्राइब नहीं करो ना, कमेंट नहीं करो, तो आपो मन हमू मन सपोर्ट करो जी। हमू मन गाँव के हरन, हमर चैनल ला सब्सक्राइब करो और कमेंट करके बताया करो ना कि हमर वीडियो आप मन ला कैसे लगथे, ऐसे करके। तो आज की वीडियो इतना ही संगवारी हो, तो मिलथन बहुत जल्द नया ब्लॉग में के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। लेकिन हमर चैनल ला जल्द से जल्द सब्सक्राइब करो संगवारी हो।